अभी आप सुन रहे हैं हरिलाल मजनू के आवाज में। आइल रहे घाटे बैठल रहे ई हो त पोखरा के आटे हो पोखरा के आटे एही से तो भाई हो लार गइल बा। देख पूजावा के लहंगा जर गइल बा। हाँ पूजावा के लहंगा जर गइल बा। एहो पूजावा के लहंगा जर गइल बा। देख पूजावा के लहंगा जर गइल बा। हाँ पूजावा के लहंगा जर गइल बा। अभी आप सुन रहे हैं हरिलाल मजनू के आवाज में। नया डिजाइन के नया रहे लहंगा, नया रहे लहंगा हो नया रहे लहंगा। पूरल पराका पर गइल बारा महंगा। गाड़ी से ई हो तर गइल बा। देख पूजावा के लहंगा जर गइल बा। हाँ पूजावा के लहंगा जर गइल बा। देखो पूजावा के लहंगा जर गइल बा। हरिलाल मजनू दिल रहे कीन के, दिल रहे कीन के हो दिल रहे कीन के। 200 में से एक गो बीन के मासूम के नाथ से टर गइल बा। देख पूजावा के लहंगा जर गइल बा। एहो पूजावा के लहंगा जर गइल बा। सुनो पूजावा के लहंगा जर गइल बा। सरगम म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका। कॉन्टैक्ट नंबर 8084 30 50 30।